लो सा, राम राम सा, सब जणा आई गया, बात हरू करूं? हाँ सा, स्टार्ट करो थे बात। तो सा, एक कासबो कासबी री बात केऊं। एक है तो कासबो ने एक है ती कासबी, वे रेवता समंदर रे माय, लेता हरि रो नों। हाँ सा। एक दिन कोई वियो, गुरु पूनम आई, कासबो नहाई धोई ने तैयार वियो। हाँ सा। कासबो कियो के भाई कासबी, थू आज माऊं आगे रहीजे। हाँ सा। कासबी बोली, क्यों पतिदेव, आगे क्यों रेऊं मैं? हाँ सा। कासबो बोलियो, कासबी, थे हो नुगरा ने मैं हो सुगरा। के नुगरो री तो माथे स्याही नी पड़नी सीजे। हाँ सा। जण वास्ते थोने आगे रेवा रो केऊं मैं। हाँ सा। कासबी बोली के पतिदेव, नुगरो री स्याही नी पड़नी सीजे, तो अबे आवे री है धके गुरु पूनम, जको हालो मारी गुरु करना, मारी सुगरो वेणो है। हाँ सा। कासबो बोलियो, हाँ कासबी, थने सुगरी कराई दूं मैं। हाँ सा। कासबी बोली, पतिदेव, अबे मने सुगरो वेवणो है। हाँ सा। कासबो बोलियो, अरे आवा दे, आवा दे, कोई बढ़िया ढंग रा महाराज आवा दे, पछे थने सुगरी कराई दूं। हाँ सा। जरे कोई तळाव री तीर माथे जोगी आयो। कासबी काम करती करती नंगे आया। अरे पतिदेव, अरे पतिदेव, देखो साधु आयगा, महाराज आयगा, मारी गुरु करना है। हाँ सा। अरे कासबी, हाँ हाँ, थने हुगरी कराओ, पहला देख तो खरी, अरे महाराज है के कोई दूजा नी है। हाँ सा। अरे पतिदेव, केड़ी बात करो है भगमा पेरा ने? ने मैं तो केवूं साधु आया ने हालो, मने हुगरा कराई दो। हाँ सा। पछे कासबो कासबी हेलो पाड़े, अरे महाराज रुको, महाराज रुको, मोरे गुरु करना, मोने हुगरा करो। हाँ सा। मोरे कोन फूक दो, ने मोने हुगरा करो। हाँ सा। अटने जोगी फांसो भाळ्यो के आज अपने जोरो हिकार मल्यो है। हाँ सा। पसे जोगी बोल्यो, अरे आवो आवो थे, मैं थोरा कोन फूकू ने थोरा गुरु बणू, थोने हुगरा करू। आवो आवो, बारे आवो तीर माथे। हाँ सा। कासबो कासबी गिया तीर माथे विश्वास करे ने। जोगी भाई तो पकड़े ने घालिया झोली रे माय। हाँ सा। पसे कासबी बोली, अरे पतिदेव, केड़ाक मराया, आपे गुरु करण आया, अरे वो तो है जोगी ने आपने पकड़े ने झोली रे माय टेकिया। हाँ सा। अरे पतिदेव, हमें कीकर करो? हाँ सा। पसे कासबो बोलियो के अरे कळप मती ए कासब कुड़ी, सांवरिया री रीतो रूड़ी। हाँ सा। अरे कासबी, तू सांवरिया माथे विश्वास राख, सांवरियो आपने जरूर वसावण आवेला। हाँ सा। अरे जोगी ने तो शिकार मिल गयो, जोगी तो गियो दौड़्यो दौड़्यो सीधो वनी झोपड़ी गियो। झोपड़ी हेती भाकर रे थड़े, जको नाटो वो तो जोगी तो, जोगी ने ठा है के आज अपोरे बढ़िया शिकार मल्यो। हाँ सा। जोगी गियो घरे ने हेलो पाड़्यो ने घरवाली ने, अरे घरवाली बारे आव, मोटी होंडी लाव, आज शिकार घणो बढ़िया मल्यो है। हाँ सा। पसे जोगी री लुगाई लेने आई होंडी ने घालिया कासबो ने ने कासबी ने दोयो ने माय ने पसे घालियो पोणी ने पसे बाळ्यो वादी ने मेली होंडी सुला रे माथे। हाँ सा। जोगी बोलियो के अरे तू फुर्ती कर दे, झट सुला माय वादी बाळे ने झट वणाव दे कोणी। भूख कड़ी लागे ने हिकार आज मैं बढ़िया घणो लायो। हाँ सा। अबे वादी बाळ्यो है ने, अबे कासबी बोली, पति देव, अबे थोरा कटे भगवान। अरे नीचे वादी बाळ्यो है ने, अबे मारे लागी झाळो झाळ। अरे बापुड़ा, अबे थोरा भगवान ने हेलो पाड़ो। हाँ सा। अमे कासबो कासबी रे दोयो री झाळो झाळ लागा ढूकी। अमे कासबी केवे के अरे पति देव, अबे थारो भगवान ने बुलाव, अबे थारो भगवान कटे? के कासबो बोलियो, अरे कासबी, विश्वास राख, विश्वास। आई भगवान, घणा भरोसे भगवान आवेला, जरूर आवेला। हाँ सा। कासबो बोलियो के अरे कासबी, मती दो मारा भगवान ने गाली ने मती वने करो भूंडो। हैं, घणी बलती वे तो आई जा मारे पीठ माथे। बेवणू मारे पीठ खने। हाँ सा। मारा सांवरिया ने भूंडो मती करो ने मारो सांवरियो आवेला, जरूर आवेला। ओ भक्तों ने वसावा ने सांवरियो जरूर आवे। हाँ सा। वरे वा कासबी कळपे एक तार। तो कासबो बोलियो के अरे कळप मती ए कासब कुड़ी, सांवरियो री रीतो रूड़ी। सांवरियो आई, आई, नेसे आई, सांवरियो जरूर आई। भक्तों ने वसावा ने सांवरियो ने तो आवणो ही पड़ी। हाँ सा। जेरे ऊपरे भगवान ने ठा पड़ियो है के अरे कोई वेरियो है, भगत रे जाळो झाळ लागी। अरे भगत बैठो विश्वास करने, मने तो जाणो पड़ी ने भगत ने वसावणो पड़ी। हाँ सा। जेरे भगवान इंद्रदेव ने आदेश दीधो के अरे इंद्रदेव, वरसो मेस वना वादळ ने वना वीजळी, के एड़ा एड़ा गड़ा पाड़जो जको मारो भगत वस जाए। हाँ सा। हाँ, हेंगटी पोणी पोणी कर दीजो, ने पेला ओंधी ले जाइजो। हाँ सा। हाँ सा, पसे वना वादळ वना वीजळी वरसा ढूको मेस ने, अरे पेला गी ओंधी, ओंधी गी जको जोगी री झूपड़ी उड़े ने गी ठेठ आकाशो रे माय। हाँ सा। पसे जको वरा ढूको है मे, कोई जळाकार वरियो है ने कोई मे वरियो ने गड़ा पड़िया है। जको पसे वा होंडी है जको फूट गई, कासबो कासबी बारे निकलिया। हाँ सा। पसे अतरो वरसाद है तो जको कासबा कासबी तो समुद्र रळके ने ठेठ वणा ठोणा रे माथे गया समुद्र माय। हाँ सा। कासबी बोली के पतिदेव, हमें जी में जीव आयो कटी। कासबो बोलियो के कासबी, कियो तो थने के मारो सांवरियो है ने सांवरियो जरूर आवेला, घणे भरोसे आवेला। अरे भगत पुकारे ने भगवान नी आवे? भगवान जरूर आवे, बाकी राखणो पड़े विश्वास। हाँ सा। हाँ पतिदेव, थारो सांवरियो जरूर जरूर वसावण आयो। अरे तो थे ईज तो केवो के थू मारे भेळी नी वेवणो, थू नुगरी है ने मैं सुगरो हूँ ने, जण वास्ते मैं तो कियो मारे गरु करना। हाँ सा। कासबो बोलियो के हाँ, कासबी, गरु तो करना जरूरी है। के अरे नुगरो रेवे नी, नुगरो रा हाथ रो धर्म पुण्य कीधोड़ो कोई कोम नी आवे। गा कुत्तो ने रोटी दीधोड़ी अपण नी फळे। हाँ सा। कासबो बोलियो, सुगरा मनख रे नुगरी नार, वा कदी नी उतारे पार। सुगरो तो वेणो ईज पड़े कासबी, बाकी अपणे ठा पड़ियो कोनी, जोणिया पेसोणिया कोनी, डायरेक्ट जाइने कह दियो के गरु करो। अरे वे गरु महाराज कोनी था, वो तो हतो जोगी। जको जोण पेसोण ने गरु करना। हाँ सा। कासबी बोली, पतिदेव, मने कोई ठा, ने भगवा पेरा ने था, जणे मैं तो देखियो साधु से। जण वास्ते थोने कियो के हालो अपोरो गरु करो, हालो अपोरो गरु करो। अरे मने कोई ठा वो जोगी है। हाँ सा। अरे कासबी, यूं हेंगो विश्वास नी करीजे, हैं? अरे अबे तो जोगी घणे ही भगवा पेरे। हाँ, विश्वास करे ने गया ने निकलियो जोगी। हाँ सा। अपने कोई ठा, वो तो है तो हिकारी, वो तो आयो हिकार कराने। अरे वो पकड़े ने झोली में टेक्या, वो ही देख के राजी वियो के आ जोरो हिकार मलियो। यूं नी के भगवान भेळा है, जने भगवान भेळा है, भगवान माथे विश्वास है पूरो पूरो, जने कोई कोई नी वगाड़ सके। हाँ सा। हाँ, के विश्वास तो राखणो पड़े, गुरु री महिमा है। तो के स्त्री जमारो सब कुछ भी वो, बाकी गुरु करना अपन जरूर है। गुरु करो, अपो थोड़ो बहुत अपो रे वे जड़ो हाथ दान पुण्य करो। एक मुट्ठी सुगो लेने गया वो ने सड़कियों दो, ने अपो रे गुरु नी कीधोड़ा वे, तो वो ही अपो रे फळे कोनी। कनी गा कुत्ता ने रोटी दो, कनी साध बमणो ने दीक्षणा दो, जण वास्ते गुरु तो करना ही सीजे। अबे मैं थोने हेंग भाइयों ने केवूं, जने जने गुरु नी कीधोड़ा वे, जको नुगरी वे, जको गुरु कर दीजो, क्योंकि गुरु कीधो रे बाद में अपो दो राम जी रो नाम लो, जको ही अपो रे भगवान रे वटे सोपड़ा मडे। ने नी जणा अपो गुरु नी कीधोड़ा वो नी, तो अपे भगवान रो नाम लो, जको ही वे अपो रे नी मडे। हाँ सा। लो सा, कासबो कासबी री बात हेती, जको हेंग जणा हुणजो, ने सबो ने केवू के गुरु सबो री करना। है के भाभी सा, गुरु जरूरी है करना? हाँ, तो गुरु करना तो जरूरी है ही से नी। गुरु करो नी, जरा धर्म पुण्य कोई भी करो नी, ते कतरा ही धर्म पुण्य कर दो तो थोरे कोई नी लेखे नी लिखीजे रिया। हाँ। जण तो मारी गुरु करना है। ए दके गुरु पूनम आवे री है, ने गुरु कर दो। गुरु कर दो, गुरु मंत्र दे जको रोज मंत्र जपो, राम जी रो नाम लो। ने आप सबो ने देखो, बात हुणजो, ने केड़ी लागी लाइक कमेंट करने बताईजो। चैनल ने नवा वो सब्सक्राइब करजो। सबो ने राम जी राम सा।